छत्तीसगढ़ी मनोरंजन। दोस्तों, सबसे पहले चैनल को सब्सक्राइब कीजिए और घंटी का निशान को भी क्लिक कर लें। बारह बजे आवे वो संग में झन लावे वो 12 बजे आवे वो संग में झन लावे वो आवे अकेला माँ आज चोरे लया हूँगा युवरा के ओ नारी माँ आज चोरे लया हूँगा युवरा के ओ नारी माँ 12 बजे आवे वो संग में झन लावे वो 12 बजे आवे वो संग में झन लावे वो आवे अकेला माँ आज चोरे लया हूँगा युवरा के ओ नारी माँ आज चोरे लया हूँगा युवरा के ओ नारी माँ 12 बजे आवे वो संग में झन लावे वो बने हैं झालवो अटका माया तोर बर करता औ बतावा कालवो ओन्हारी जामुनार मुहा बने हैं झालवो अटका माया तोर बर करता बतावा कालो 12 बजे आवे वो संग झन लावे 12 बजे आवे वो संग झन लावे पड़ोसी झन जाने आज तोरे लया हूँगा युवरा के ओ नारी माँ आज तोरे लया हूँगा युवरा के ओ नारी माँ 12 बजे आवे वो संग झन लावे वो पैरी बजावत आवे रही हाँ बहरा खार माँ बहर कर झुलना भाई झुलबो दोनों साथ माँ पाँव के पैरी बजावत आवे रही हाँ बहरा खार माँ बहर कर झुलना भाई झुलबो दोनों छामा 12 बजे आवे वो संग झन लावे 12 बजे आवे वो संग झन लावे पड़ोसी झन जाने वो आज तोरे लया हूँगा युवरा के ओ नारी माँ आज तोरे लया हूँगा युवरा के ओ नारी माँ 12 बजे आवे वो संग झन लावे वो 12 बजे आवे वो संग झन लावे पड़ोसी झन जाने वो आज तोरे लया हूँगा युवरा के ओ नारी माँ आज तोरे लया हूँगा युवरा के ओ
तिउरा के ओन्हारी